ई देख ली ई दोनों आदमी के हस्बैंड वाइफ हैं लो जिनका 3 दिन पहले बियाह भइल बा 6 क्लास में आ 6 क्लास में पढ़ते पढ़ते मामी के संगे सेक्स पर उतर लइकवा जी रउआ संगे ई रहे रउआ संगे संबंध बने लइकवा चली कितना दिन चली आई बताई प्रेम प्रसंग चलत कब से 4 महीने से कहम जे मामी दिल लागल बा कब आई लव यू लिख के भेजम कब दिल लिख के कुछ हो तू आई लव यू भेजत रह हां आई लव यू भेजत रह हां ना लो अंतर तारा नहीं खेलौ कत आई लव ई यू देखे में छोट बानी बहुत रेप बानी दिल में अभी बच्चा बाड़ा हां आ करे में भी काचा बाड़ा कहत रहन हम पूरा पक्का बानी पूरा पक्का बाड़ा हो हां तहार कथी लागे पत्नी की मामी पत्नी ई तारा मां के पतोह नु लागे हां आ भौजी वाला ननद भौजाई वाला नाता खत्म हो गई ई देख ली ई दोनों आदमी के हस्बैंड वाइफ हैं लो जिनका 3 दिन पहले बियाह भइल बा है बौआ ह माने हस्बैंड आ यहाँ के मतलब इनकर दुल्हन खियाल पियाल जाए सब टंच हो जाए सारी लाल के गाना आई रहे कि सैया लइका नियन सुत जाता कोरा में ई तो सही बानु भाई तो सही नु बा ई राउर जे हस्बैंड बा एकदम कोरा में गोदी में खेलावे वाला बा डबल एक्सल के कमर्शियल सिलेंडर खुश बन बहुत खुश बड़ा हां कथी कहले बा तू अपने से सब कुछ हो जाए स्वागत भइल स्वागत भइल हां घर में पार हो गइल हां एकरा पहले जौन रिश्ता ल ई भांजा हवन आ ई मामी का कही एकरा पापा कही जब बियाह ना भइल तो भाई नु कहत ल हां और पापा कही तारा के हां आप देख रहे हैं मीडिया रिपोर्ट और मैं आपके साथ हूँ किशन कुमार। अभी हम हैं नौतन जो थाना पड़ता है उसी के अंतर्गत एक गांव में है। यहाँ पे जो मामला आया है मामी और भांजा का जो रिश्ता होता है वो तार तार हो गया है और उसी को लेकर हम बात करेंगे। हमारे साथ एक महिला है और एक ये दिख रहा है जिसको आप बाबू कहेंगे लेकिन ये बाबू है नहीं। बाबू थोड़ा सा ऊपर कर। ये शादी कर लिया है अपने मामी से जो सोशल मीडिया पे एकदम बवाल मचा हुआ है और इसी को लेकर हम यहाँ पे जानने की कोशिश करेंगे मैडम से कि आखिर ऐसा क्या हो गया कि आपने छोटे बच्चे से शादी कर लिया जबकि इनका ऑलरेडी एक हस्बैंड है और उनसे 2 बच्चे भी हैं। इनका शादी हुए लगभग 20-21 साल हो गया और महज आज से 3 दिन पहले ही इस बाबू से इस शादी की है। आप ही से ना शादी हुआ है? हाँ। कहिया शादी हुआ? परसों शादी भई। हाँ। काहे मामी से शादी कर लेला हो? मामा जी तहार का कहे कि भगना के अपना घरे रखनी आ हमरे मौगी से बियाह कर लेला। हां गरियावलन मामा गरियावलन। हां तो अब केंग होइया मामा इहन तो मामी के लेके जइबो कि यही जा लेके जाम अपना घरे। हां तहारा तेबरी शरीर मामी के बात तो लेके चल जेबो। हां अच्छा बताई रउआ तो ई तो बच्चा बा रउआ होशियार बानी लगभग हमरा लागता 30 बरस के करीब में उम्र होई 2 बच्चा भी बालो आ तब ऐसन काम कर देनी जौन माने समाज में भी गलत प्रभाव जाइए से कहां तक जायज बा? तो देखिए हमने के शादी तो अब तक मैंने गलती कर दिल मैं से शादी कर लेले बानी से हम यही कहे हैं जे मतलब सपोर्ट करी लोगी मतलब शादी कर लेले बानी से गलती कइले बानी से दोनों गोड़ा शादी कर लेले बानी। मने बताई हई बच्चा से बैठ जाए पर हई बच्चा से रउआ शादी कर लेनी रउआ बेटा के उम्र के ई बाड़न रउआ बेटे के उम्र के होइया बेटे के उम्र से छोट मत हो बस इनकरा से रउआ बियाह कर लेनी ई कहां तक जायज बा? आस पड़ोस के जे लोग देखी ई का कही रउआ के जे आस पड़ोस के लोग तो बहुत लोग ताना मारे ले बाकी का करी सन अब तो गलती कइले बानी सन जे दोनों गोड़ा प्यार मोहब्बत क के शादी कर लेले तो हई हेतना लोग छोड़ के हई छोटी चुकी बच्चा से प्यार हो गई। हमरा यहीं से दिल मिलल तो यहीं से प्यार 10-12 साल के लड़का बा एकरा से का मतलब का रउआ उम्मीद कर सकतानी? कुछ भी ना एक बच्चा से रउआ का उम्मीद कर सकतानी? सब कुछ उम्मीद कर का का उम्मीद कर सकतानी? का जौन चीज मतलब आदमी से शादी होला जौन चीज उहाँ से ही। अच्छा 3 दिन पहले राउर शादी भइल शादी के बाद वाला जौन कार्यक्रम बा उ हो चुकल बा? सब हो चुकल बा सही हो झूठ नहीं कर बोलो ना कोई मामी तारा से बियाह कर लेली फिर तारा से निमन कोनो लड़का मिले तब बियाह हो जइतो ना होई ना इतना विश्वास बा। कौन क्लास में पढ़ल? 6 क्लास में आ 6 क्लास में पढ़ते पढ़ते मामी के संगे सेक्स पर उतर गइल तू। हां रउआ बताई हई बच्चा के हई ए मुआम लइकवा के का काहे मुआम जियावे खातिर शादी कर लेला कि मुआवे खातिर? हई लइकवा जी रउआ संगे ई रहे रउआ संगे संबंध बने हई लइकवा चली कितना दिन चली और और हस्बैंड भी मतलब पता लागल कि हमके और हस्बैंड भी बानी बाहर बानी वहां के अगर ई बात पता चले वहाँ का पता बा माने बोलता नहीं गरिया तनी अब वहाँ से ना बतियाई आई बताई प्रेम प्रसंग चलत कब से बा जे 3 दिन पहले रउआ शादी करनी है कहिया से रउआ पसंद पड़े लगलो? ऐसे तो 4 महीने से चलता 4 महीना से कहां देखनी इनकरा के जब देखते मात्र रउआ दिल में एकदम प्यार गंगा जी के जल जैसन बहे लागल आ रउआ इनकरा के फंसा लेनी अब बियाह कर लेनी। देखे हम वीडियो डाली ने रील बनाए पहले हम अकेला ही वीडियो बनावत रहनी ठीक बा ते कबो कबो आन त हम कबो आवत रहनी है तो हमार मोबाइल लेके मतलब देखत रहनी है तो वही कहम जे मामी दिल लागल बा कबो आई लव यू लिख के भेजम कबो दिल लिख के कुछ हो तू आई लव यू भेजत रह। हां आई लव यू भेजत रह। अरे भाई देख ना लो अंतर तारा नहीं खेलौ कत आई लव यू देखे में छोट बानी बहुत रेप बानी तबे तो शादी कइले बानी बहुत रेप बानी उरे भाई कइलो बाड़न का कबो
जी जी कोयले बन तबे तो चल। अब तो बियाह हो गईल, अब देखते बानी समाज गांव देहात में रोलन बानी लगन अनेको तरह के लोग कही जे इ गंदा बा, समाज में गलत प्रभाव पड़ी। जैसा कि रउआ दूगो बच्चा बालो, हाँ अगर उ बच्चा लोग देख लो जे हमार मम्मी तो है 21 साल के बाद है छोट हमरे उम्र के लड़का से बियाह कर लेला, उ लड़का सन पे का प्रभाव? अच्छा वो बेरा तक तब तक सुधार हो जाए, ई हाला गोली थोड़ी ना रहे। सोशल मीडिया पे न रुआ चलता नहीं वो बेरा का 100 साल बाद भी मैटर चलत रही, तो चलत रहो का बोल बा। माने लड़का सन के मतलब नहीं के। सही बताई, अभी तो छोट छोट बात तो चल जाए। हाँ। आ केहू के बहू भी दामाद भी अइला पर लोग भाग जाते। अच्छा तो उहे देख के लोग भाग जाता, वैसे रउआ सोचनी है कि हम अपना भगिने से बियाह कर ली? बहुत दुनिया में लोग घटना करता, वैसे ही हमनी के कॉलेज। अच्छा कहाँ बियाह भइल, माने कोर्ट मैरिज भइल कि मंदिर में बियाह कइली? ना कोर्ट मैरिज नहीं के बोले, हमनी के घर ही में। घरवा तेरे कैमरामैन को बोलेंगे कि हमारा घरवा दिखा दीजिए, ये घरवा में ही लोग बियाह कर लिया, ना ही कोर्ट मैरिज हुआ है और ना ही किसी मंदिर में हुआ है। मैडम आप इनका आई लव यू एक्सेप्ट कर लिया, आई लव यू का मतलब प्यार भी तो नहीं हो सकता है ना। बच्चा अपने मम्मी को भी आई लव यू बोलता है, तो इसका मतलब का उसके साथ वो सेक्स करेगा, उसके साथ वो रहेगा? तो देखे वैसे तो बहुत समझौनी है हाँ। के पहले कहन जे बाबू ये खेल में अभी बच्चा बाड़ो, हाँ। आ करे में भी काचा बाड़ो, हाँ। ई सब मत करो। बाकी ना कहत रहन हम पूरा पक्का बांध। पूरा पक्का बड़ा हो। हाँ तार बाबूजी देखस वीडियो जे अपना मामीए से बियाह कर लेलस, ममहर गइल तो ना कुछ गयन ई तहार कथी लागे? पत्नी पत्नी की मामी? पत्नी तो तहार माँ तहार कथी लागे? माँ के कथी कहबो? माँ। अपना माँ के माँ कहबो, तो ई तारा माँ के पतोह नु लागे? हाँ हाँ आकि भौजी? अम्मा जी गयन तो पतो है न बोले। पतोह बोले। अब भौजी अला ननद भौजाई अला नाता खत्म हो गई। जैसा कि सुना तानी लगन साफ साफ ई बात लौकता कि बाबू थोड़ा खड़ा हो जाता तनी, रउआ तनी खड़ा हो जा। ई देख ली ई दोनों आदमी के हस्बैंड वाइफ हइन लो, जिनका 3 दिन पहले बियाह भइल बा। हई बउआ ह माने हस्बैंड आ यहाँ के मतलब इनकर दुल्हन, जिनकरा के देखत तानी लगन। अब ई कहाँ तक ले मैटर जाता, एकरा के कमेंट सेक्शन में बताई। ई जायज बा कि नाजायज बा कि का बा, एकरा के रउआ लगन बताई लगन। हाँ अगर ई वीडियो जे भी देखता, ई दोनों आदमी के देख ली लगन, इला के जो करनी करतब बा उ देखता, थोड़ा कैमरा में देख ली लगन, रोवा लगन के देखो लोग कि रोवा लगन कितना अच्छा काम कइले बानी लगन, कितना सराहनीय काम कइले बानी लगन कि ये बेरा कहाँ से लोग आवता रोवा लगन के देखे या सुने। कमा के खिए हम ये कमा के रोवा इनका के दूध पियावे के पड़ी, है साल 2 साल के लड़का के दूध पियावे के पड़ी, रोवा इनका के दूध पियावे की रोवा कमा के खियो। भैंस को दूध लगावल जाई यहाँ के, अच्छा खियाल पियावल जाई सब टंच हो जाए। खियाल पियाल जाई सब टंच हो जाए। हाँ खेसारी लाल के गाना आई रहे कि सैया लइका नियन सुत जाता कोरा में, ई तो सही बा न भाई, तो सही नु बा, ई तो सही बा कि साफ ई राउर जे हस्बैंड बा उ एकदम कोरा में गोदी में खेलावे वाला बा। कि हम तो कॉल ले बा। और हस्बैंड केकरा दिए रही हो, और हस्बैंड दोसर बियाह कर लेस पे अब दोसर करे चाहे कुछ करे तो हम कॉल ले बा। बकस दी है लइका, छोटी चुकी जान के छोड़ दी। वो बक्सते नहीं कि तो हम का का करें। हो तू ना छोड़बो ना देखा तारा भाई डबल एक्सल के कमर्शियल सिलेंडर खुश बन बहुत। खुश बड़ा हाँ लगा देबो, हाँ लगा देम। घाट पर लाग जाई। हाँ लग जाई। केंगे घाट पर लाग जाइयो, तू जवान होगबो त तार जे पत्नी बा उ बूढ़ होई, कथी कर लेबो तू अपने से? सब कुछ हो जाई। सब कुछ हो जाई। हाँ। कथी कथी कइले बड़ा? खड़ा होको बहुत कुछ कइले बनी। बहुत कुछ। कथी कथी बताओ ना, लोग जानो। ना बता के ना बताओ के ना। बियाह भइल, ओकरा बाद 3 दिन पहले न बियाह भइल, हाँ ओकरा बाद का भइल? स्वागत भइल। स्वागत भइल। हाँ। कहाँ भइल? घर में पार हो गइल। हाँ हैं हाँ पक्का? हाँ लगन ई जौन लौकता उ देखते बानी लगन, ई हस्बैंड हवन आ ई वहाँ के माने बउआ के पत्नी। हालांकि अभी जौन 3 दिन में ई रिश्ता बनल बा, ई हस्बैंड बाड़ा ना ई पत्नी। एकरा पहले जौन रिश्ता ल ई भांजा हवन आ ई मामी। अब दोनों रिश्ता तार हो गइल बा, जौन साफ साफ में दिख रहल बा। देखी इहे बउआ ह ई जे बानी यहाँ के, इहे बउआ ह। अब आज से ई बउआ के बेटा, ई का कही एकरा? पापा कही हिनका पापा कहिनु, पापा कहियो तारा के। हाँ आज से 3 दिन पहले से कथी कहत ल एकरा? भाई भइलु। हाँ। जब बियाह ना भइल त भाई नु कहत ल। हाँ। अब पापा कही तारा के। हाँ। अच्छे लाज तहनी के लागत नहीं के समाज में कितना गंदा प्रभाव जाता।